सकरन भरसां ॻोठ माड़ी जलबानी में कानून लागू कंदड़ इदारनि जी कार्रवाई दौरान मार्जियल 5 ॼणनि जे वारसनि सां धरणो ख़त्म करण लाइ ॻाल्हियूं। डिप्टी कमिश्नर शहीद बेनज़ीराबाद ज़ाहिद रिंद शहीदनि जे वारसनि सां ॻाल्हियूं कयूं। ॻाल्हियुनि दौरान मक़तूलनि जे वारसनि इंतिज़ामिया आॾो 3 मुतालबा रखे छॾिया। FIR वारसनि जी मर्ज़ी मूजिब दाख़िल कई वेंदी। जुडिशियल इंक्वायरी लाइ DC लेटर लिखी धरणे में खणी ईंदो ऐं 2 मड़नि जो पोस्टमार्टम थियण बैदि वधीक 2 मड़ इस्पताल मुंतक़िल कया वेंदा। इंतिज़ामिया जी ख़ातिरी बैदि 2 मड़ पोस्टमार्टम लाइ इस्पताल मुंतक़िल कया विया। SUP अॻवान सैयद ज़ैन शाह, जस्कम अॻवान डॉक्टर नियाज़ कालानी ऐं जिस्म अॻवान रियाज़ चांडियो धरणे वारे हंधि पहुची विया। एहतजाज कंदड़ ॻोठाणनि जो चवणु आहे त घरनि में दाख़िल थियण खां रोकण ते सीधी फायरिंग कई वई। 5 ॼणा क़त्ल ऐं औरतुनि समेत 11 माण्हू ज़ख़्मी थी पिया। निगरान घरू वज़ीर हारिस नवाज़ जो चवणु आहे त आपघाती बमबार जी मौजूदगी जे इतला ते पुलिस ऐं रेंजर्स जी कार्रवाई में 2 ॼणा मारिजी विया आहिनि। हथियारबंदनि जी फायरिंग में रेंजर्स अहलकार बि ज़ख़्मी थिया आहिनि। सकरन वाक़े ख़िलाफ़ कंडियारो में क़ौमी शाहरा ते धरणे में पीपल्स पार्टी शहीद भुट्टो ऐं STP जा कारकुन वॾे अंग में शरीक। पक्का चांग में जिस्कम कारकुननि धरणो हणी मेहरान इंडस हाईवे ब्लॉक करे छॾियो। दौड़ में बि जिस्कम कारकुननि जो मेहरान हाईवे ते धरणो। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी वाक़े जी मज़म्मत कंदे सिंध जी निगरान हुकूमत खां शफ़ाफ़ जांच जो मुतालबो करे छॾियो। SUP जे सदर ज़ैन शाह, जिस्कम चेयरमैन सन्नान कुरैशी, क़ौमी अवामी तहरीक जे चेयरमैन अयाज़ लतीफ़ पलीजो ऐं ॿियनि अॻवान पारां वाक़े जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत। पीरन जी हवेली में ज़्यादती खां पोइ बेदर्दी सां क़त्ल थियल नींगरी फातिमा फरडो जी DNA रिपोर्टुनि में टेम्परिंग जो इंकशाफ। सेनेट जी इंसानी हक़नि बाबति कमेटी जो चेयरमैन वलीद इक़बाल जी सदारत हेठि इजलास। पीरन जी हवेली में क़त्ल थियल नींगरी फातिमा फरडो जे क़त्ल केस जो जाइज़ो। सेनेटर आयशा रज़ा फारूक जो चवणु आहे त टेम्परिंग सबबि फातिमा फरडो जे DNA जवाबदारनि सां मैच न थी सघी आहे। ज़ाती तौर मदाख़लत करे DNA नमूना लाहौर मोकिलिया विया आहिनि। DIG सखर अब्दुल हमीद खोसे ब्रीफिंग ॾींदे ॿुधायो आहे त कराची ऐं जाम शोरे मां मिलियल DNA रिपोर्टूं मैच न थी सघियूं आहिनि। वधीक तस्दीक लाइ DNA जा नमूना लाहौर मोकिलिया विया आहिनि। SSP खैरपुर केस जी जांच दौरान तमामु घणो दबाव बर्दाश्त कयो आहे। जांच ऑफिसर ASP सिटी गंबट जो चवणु आहे त DNA मैच न थियण बावजूदि जवाबदारनि खे सज़ाऊं ॾियारण लाइ तमामु घणियूं शाहिदियूं मौजूदु आहिनि। आर्मी चीफ आसिम मुनीर चयो आहे त गैर क़ानूनी मुआशी सरगर्मियुनि ख़िलाफ़ कार्रवाइनि सां नुक़साननि मां छुटकारो मिली सघंदो। गैर क़ानूनी सरगर्मियुनि ख़िलाफ़ कानून लागू कंदड़ इदारा ऐं लाॻापियल खाता गॾिजी पूरी ताक़त सां कार्रवाइयूं जारी रखनि। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर तरफ़ां लाहौर जो दौरो, सूबाई एपेक्स कमेटी जे इजलास में शिरकत। सिंध समेत सॼे मुल्क में अॼु पैगंबर इस्लाम हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वाली वसल्लम जी विलादत जो ॾिहाड़ो मज़हबी जोश ऐं जज़्बे सां मल्हायो पियो वञे। शहर शहर, वस्ती वस्ती ऐं वाहन में मस्जिदुनि, घरनि, इमारतुनि, घिटियुनि ऐं बाज़ारनि खे रंगीन बतियुनि ऐं सावन झंडनि सां सिंगारियो वियो। नंढनि तोड़े वॾनि शहरनि में रैलियूं कढी जश्न मीलाद मुस्तफ़ा मल्हायो वेंदो। ICC वर्ल्ड कप खेलण लाइ क़ौमी क्रिकेट टीम भारत पहुतल। बाबर आज़म 11 जी राजीव गांधी स्टेडियम में भरपूर नेट प्रैक्टिस। क़ौमी टीम पहिरें वार्म अप मैच में अॼु न्यूज़ीलैंड ख़िलाफ़ खेॾंदी।